देखे ना उछावे लगा पान बेचे रे। चलते देखिए कि का पान है। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। बड़ी दूर से अइली यो गीतावा, बड़ी दूर से अइली यो गीतावा, पैदल तोर दुकान, हाँ हाँ पैदल तोर दुकान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। बड़ी दूर से अइली यो गीतावा, बड़ी दूर से अइली यो गीतावा, पैदल तोर दुकान, हाँ हाँ पैदल तोर दुकान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। डीजे विकास मटियार का खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। जमुई जिला से अइली यो गीतावा, जमुई जिला से अइली यो सीतवा, बनाई के हम पालान, हाँ हाँ बनाई के हम पालान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। बांका जिला से अइली यो सीतावा, बांका जिला से अइली यो गीतवा, बनाई के हम पालान, हाँ हाँ बनाई के हम पालान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। डीजे विकास मटियार का हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। रोहित रंगीला के कहल, रोहित रंगीला के कहल, बतिया ले तनी जान, हाँ हाँ बतिया ले तनी जान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। लक्ष्मण छोटू के कहल, लक्ष्मण छोटू के कहल, बतिया ले तनी जान, हाँ हाँ बतिया ले तनी जान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। हे गे खिला दे नया पान हाथ से बनाई के मीठा मगहिया पान। हे गे खिलाई दे न गे। प्रेजेंटेड बाय राणा रिकॉर्डिंग स्टूडियो, दिघी जमुई।